मालबाजार अंतर्गत डामडिम चाय बागान के खाल लाइन में आदिवासी समाज द्वारा प्रकृति को बचाने के लिए महासंकल्प पूजा किया गया। इस दिन कार्यक्रम में खाल लाइन के 80 परिवार उपस्थित थे। इस दिन उपस्थित चंदन लोहरा ने बताया कि आदिवासी पारंपरिक रीति रिवाज से खाल लाइन में प्रकृति को बचाने के लिए पूजा किया गया। आदिवासी समाज के पूर्वज पहले से ही प्रकृति की पूजा अर्चना करते आ रहे हैं, इसलिए यह पूजा किया गया। सबके जय धर्म, जय आदिवासी। आज यहाँ डामडिम चाय बागान का खाल लाइन में आदिवासी समाज के द्वारा एक सुंदर सा पूजा अर्चना आदिवासी कर पारंपरिक विधि विधान कर संगे यहाँ एक पूजा अर्चना करल जाते। यहाँ रोरे देखा थे कि ऊपरे सादा हरा कर झंडा लहरात है। ये एक आदिवासी समाज कर प्राकृतिक कर प्रतीक है के जेके आदिवासी समाज आज से नहीं हजारों साल से मानते आए हैं। पुरखा के नियम नीति के धैर्य के रायक हैं। आज जो है पुरखा के नीति विधि के पुनः और बल देवे के लिए एवं प्राकृतिक संपदा के बचाए के लिए हमरे आदिवासी मन जानीला कि हमार सबसे अगर घर दूरा गाछ पताल हवा बतास यह चीज़ के पूजा पाठ करे में हमारा आदिवासी समाज का रिवाज हजारों लाखों साल से चलते आवत है। उखे ध्यान में रखते हुए आज यहाँ डामडिम कर खाल लाइन में एक प्राकृतिक के बचाए के लिए ये गछ मन के जे काट काट के सिराई देवत हैं और उन्नति के रास्ता के कहत हैं, जेकर से हमार आदिवासी समाज में एक क्षति जैसन महसूस करल जाते कि आज प्राकृतिक संपदा जो आदिवासी मन पूजे ना सके नष्ट कर देवल जाते। ओके पुनः ही आज यहाँ संकल्प लेवल जाते और ये झंडा ही संकल्प हके कि अपन अपन दूरा अंगना में आज जाए के झंडा के लगाव और पुनः हमरे आदि धर्म शरणादन से आज हमरे यहाँ संकल्प लेवल जाते कि प्राकृतिक के फिर से बचाई कर प्रक्रिया में हमरे आगे बढ़ब और ये झंडा के प्रत्येक घर घर में लगवाब ताकि प्राकृतिक बचाई कर सब कोई संकल्प लेवें। इसी कारण से आज यहाँ डामडिम में पूजा अर्चना के संगे यहाँ संकल्प लेवल जाए।